के बात रै, यो काम खत्म होगा कि ना होवे? के बात होगी? क्यों गुस्सा मा रे हो? के कही थी मैंने तेरे तै? नहा धो के चली क्यों ना जाती? तो कही थी तो मैं नहा धो रही, फिर माँ ने तो आण दो, माँ कोनी आई है दोपहर की घर ने, माँ पै पूछ के जाऊंगी। तो माँ तै के पूछणा इसमें, जाणा तन्नै है, माँ ने थोड़ी सै। अच्छा, तो घर में बड़ी तो होगी, बताए बिना किस तरह लिकड़ जाऊं? फिर कहोगी तो काल ने के जवाब दूंगी मैं? मेरे ब्याह रखी है, माँ की गैल ना ब्याह रखी, ठीक है? मैंने कही थी तेरे तै जाण की, माँ ने ना कही। ठीक सै तो खसम है, आज तो नू भी शाम होगी, इतना माँ भी आ जाएगी, पूछ भी लूंगी, तड़के सवेरे सवेरे चली जाऊंगी। इसी इसी बात है ना, रात नै बैठ के बढ़िया ढाल होया करे, दिन में तै करा कौन टपक्या होगा। अर हर बात दोबारा ना समझाऊं तेरे तै, ना मन्नै दूसरा तरीका भी आवे समझाण नै। की मतलब है दूसरा तरीका समझाण का? आप तो जल्दी मन्नै है म्हारे घरां जाण की, चली जाऊंगी। राजी तै इसी ढाल हो रही है, जणू उड़ै ब्याह में जाणा है, जो काम कही थी वो याद भी सै? सारी चीज याद है मेरे, एक एक बात समझाई थी ना, जमा कती भी ना भूलती। अर घर नै जाण का चाह तो हर एक छोरी कै होया करे, जणू तो ब्याह में जा इसा ए चाह रहवै है। ले, माँ भी आ गई। माँ, इतनी इतनी देर कौन लगाया करे है? दोपहर की लिकड़ के जा रहे हो थामे। ए बेटी, वा रामरती मिलगी, तन्नै बेरा ए सै, बात फोड़न लागी, मैं उसकी सुणन लागी, मन्नै के चिंता सै, काम तू करे ले सै। वा तो नरी बातां की सवाली सी, थारे जहर माता ना ए जा स्वाद, उसके धोरे बैठ गई होगी तासला तो कम तो तू भी ना घाल रही है बे, तेरे तै जो कही हो कर क्यों ना लेती? अरे के हो गया, तू क्यों छो मारया सै? मैं बताऊंगी माँ, मैं नू कहूं थी म्हारे घरां जांगी मैं तो। फिर मिल आ बेटी, जी करे सै तो तेरा, के बात होगी? मिलण जांदी होगी? हाँ माँ, मिलणे जाऊंगी। फिर थारा बेटा भी नू कहण लाग रहा है, जाई जुई वो जमीन आला काम भी कर आइए। जमीन आला? मैं किमे समझी कोनी बेटी, जमीन का के कह तू? माँ, तन्नै दिमाग पे इतना जोर देने की जरूरत कोन्या, या घरां जाके आ जाएगी, जब आपां नै बेरा लाग जाएगा। भाई, किमे थोड़ी बहुत मेरे कानां में भी घाल द्यो, बेरा लागण या उड़ै मिलण जा सै अक लड़ाई करण जा सै, के सौदा सै? लड़ाई करण क्यों जागी? अपने भाई नै फेटण जा है, अर फिर राजी राजी अपनी जमीन भी ले आओगी, जो इसके हिस्से की है। पर तू बावळा हो गया के? इसका हिस्सा उड़ै कड़ै तै आ गया, इसका तो उरै सै सब किमे। माँ, किसी बात करण लाग रहे हो? मानू हूँ मेरा उरै हक सै, फिर जन्म तो ओड़ै होया था, आधा तो ल्यूंगी मेरा। बेटी, तू समझदार हो के ना, इसी अहकी बहकी बात क्यों करण लाग रही सै? तो इसमें गलत भी के कहवै है माँ, सही ए तो कहवै है या। एक बात बता, जब मेरै बाहण होती, मन्नै भी तो आधा हक देणा पड़ता उसतै। हाँ बेटा, जिनकै बाहण ना सै ना, वै इसी बात कह्या करें सैं। क्यों, तन्नै भी नू बेरा सै, तन्नै तो किसे ताईं देणा कोन्या। तो या भी गलती मेरी है के? ना तेरी कोन्या बेटा, पर ये बात ठीक ना लागै बेटा। देख, थारे घर ना कमाओ सो, खाओ सो, जिसा भी लुक्खा सुक्खा सै ना, उसमें संतुष्टि राखो, किसे दूसरे का धन तो धन ना होया करे। हाँ माँ, ये सही ए तो कहण लाग रहे हैं। आप नू बताओ, अगर मेरा दूसरा भाई होंदा तो भी तो आधा आधा हक होवै रे। अर माँ, थाम नू बताओ, उन्नै मैं ब्याह दी तो के मेरा हक खत्म हो गया उस घर तै? ना बेटी, हक सै तेरा जाण का, लाड प्यार करण का, अपणे भाई भाऊजां का, माँ बाप ए तो मरे सैं। अर रही बात देख, मेरै भी पीहर में घणी ए जमीन सै, अर दो मेरे भाई सैं, मैं तो कोई से लेके आई ना। तो ये सारी बात इस सब लागू करेगी के माँ? अर फालतू में ना मंगाता मैं इस पे, के मैं अपणा किमे काम धंधा स्टार्ट करूंगा मैं। ठीक सै भाई, करोगे थारे मन की, के मानो सो, कर ल्यो किमे अच्छा लागो। ठीक सै, ठा के नै झोला अर चली जा। अब छोड़ के आणी पड़ेगी बे। बस स्टैंड तक तो छोड़ आओ, घरां तो जाओ कोनी, मन्नै बेरा थारा। ठीक सै, ठा ले बैग। ठीक सै, तो ले आऊं। देख भाभी, भाई, राम राम भाभी। राम राम। हाँ, ठीक सो? और? दीदी, आप अचानक तै ना फोन करया? की बात भाभी, मेरे घर ना आण तै पहले भी फोन करके आणा पड़ेगा के मन्नै? ना दीदी, न्यू ना कहती। फोन कर दो यार, तो थारा भाई लेण आ जा आपने। भाई नै टेम भी कोनी, अर ना मैं दुखी करके राजी। चलो इब, चलो, लो बैग दे दो आज। गेट बंद रख्या करो, अरे डांगर बड़ ज्या हैं। बंद ए था, आपने देख्या कोनी, आपने ही खुलाया। हाँ, या तो सही। आ जाओ, बैठ जाओ। भाई राम राम। राम राम, ठीक सै के? ठीक सूं भाई, तू बता। बैठ। बैठ जाओ। के करण लाग रहे थे? कसूते बिजी हो रहे थे तम। के करां थे? वो डांगरां गैल डांगर होणा, और के काम हमने बता। बात तो ठीक कहो भाई, थोड़े भी तो डांगर को राखदे थामे, तीन तीन खोलां बांध राखी सै, अर फिर भी घी दूध इसका नहीं लागदा, या जमा तली में लागदी जा सै। थम किसी बात करण लाग रहे हो? किसी का लागे, किसी का कोनी लागदा। ठीक है भाभी, फिर थारे तै ठीक तो मैं ही सूं, म्हारे डांगर भी कोनी फिर भी। मेरी सुन ले तू, हाँ इसके गैल बेरा के बन रही है। इसने तो ना घी की कढ़ाई में देख काढ़ ल्यां ना तो भी इसी रहेगी। तो भी इसी की इसी लिकड़ेगी। मैं माड़ी होके भला ए लिकड़े। तो बता मन्ने। हाँ। तन्ने मेरे धोरै फोन भी कोनी करया और पैदल पैदल आई होगी। भाई, फोन तो मन्ने करया था, एक बार चेक कर ले, बस स्टैंड पै आण दे, मैं लाड़ तै तो ले जागा मन्ने। फोन भीतर पड़ा है, साइलेंट। हाँ, तो फिर गलती भी दोनों जणी मेरी ए काढ द्यो। कोई ना दीदी, म्हारे तै होगी होगी गलती। तू बता, तेरी सासू ठीक सै? हाँ भाई, सारे ठीक सै। और बटेऊ? बटेऊ भी कति राजी सै, मेरी बात तो सुन ले, सारे राजी खुशी सै। मैं तो एक काम आई थी भाई। काम एक के, काम तू दो बता, तेरा काम ना मना ही है कोई? मेरा एक ए काम कर दे और जल्दी तै जल्दी करिए, क्योंकि इतना मन्ने टेम कोनी भाई, तड़के सासरे भी जाणा है। कसूता काम भाई छोरी का, ना चा ना पाणी, कुछ नहीं। सिर्फ काम। बस। तो के करूँ भाभी, जरूरी ए इतना है काम। अच्छा, तो काम करवा लियो, पहले चाय पाणी तो पी लियो। तो खड़ी होकर लिया ना, बैठी बैठी जाओगी के सब किमे? ना, मैं ले आऊं बना। ले आऊं। चाह ना रहण दी, ठंडा ही लिया। ले आई। और के, कित गर्मी में चाह भावै है भाई। और के मैं तो छोड़ ए राखी, बस सवेरे सवेरे एक टाइम पिया करूं। कोई बात कोनी। और बता, सब किमे घर परिवार कुशल मंगल? बता तो दी, काम आई हूँ, उस काम की पूछ ले कि के काम आई है। लिया ना, काल लेके आओगी, एक गिलास पाणी तो दे जा कम तै कम छोरी ने। अरे कोई बात कोनी, मैं तो सीधा ठंडा ही पी लूंगी, फिर पाणी पिए पाछे ठंडा आली। ठंडा तो भूख मिट जाएगी। जाके वा कित जाएगी बाजार में? क्यों, या दुकान रही ताऊ सल्लू वाली, इसका अलाउड नहीं जाना। ओहो, तो भाई, मन्ने तो बड़ा भेज दिया करता, ले टिंगरी 50 रुपये सामान लिया, ले टिंगरी 100 रुपये सामान लिया। दिमाग लगा थोड़ा, हाँ, या बहू सै। ले, पानी पी ले। बैठ जाइए, मैं ले आऊंगा ठंडा जाके। तो आप ए ले आओगे दुकान पर तै, मैं पी ले, और गर्मी में दुखी हो रहा होगा। भाई, काम तो यो ही था कि मैं मेरा हक लेण आई हूँ। हक? किसी बात करण लाग रही तू छोरी ये? दीदी, कैसी बात करण लाग रहे हो आप? कौन भाण अपने भाई का हक लेके जावे? तो भाभी, इसमें गलत भी के है? आड़े पली बढ़ी हूँ मैं, तो हक तो मेरा बणे ही है। अर थम नू बताओ, ना तो मैं थारा मकान मांग दी, अर ना यो कितना बड़ा घेर पड़ा यो मांग दी। 6 किल्ले हैं, तीन तो मेरे बणे ही हैं। दीदी, आप पढ़े लिखे हो और समझदार हो, अपना कितना बड़ा परिवार है। देख्या आपने कोई भाण अपने भाई का हक लेके गई हो? हर परिवार में कितनी भाण बेटी है, किसे ने देख्या है हक लेते आना? तो भाभी, मन्ने उन तै कोई मतलब भी कोनी, ठीक सै? अपनी अपनी समझ होवे है, मन्ने तो मेरा हक चाहिए है तो चाहिए है, ठीक सै? नुए पैर ठा के ना आई मैं। समझ आली बात कोनी दीदी, आगे उम्र भी है, भात भी भरणा है, सारा हमने ही तो करना है आपका। तो फिर के कहना चाहवे है? थम मेरा भात छुक छुक कोन करो इब। देख ले भाई, तेरी बन्नो के कहण लाग रही सै, या तो आज तोड़ के फेंके है मन्ने। मंजू। मन्ने किमे गलत कही के? नीचे नाड़ करके क्यों बैठा है? कह ना इसने समझा, क्यूकर बोलण लाग रही है मेरे स्यामी? आज इतनी बड़ी होगी या, मेरे ते जवाब देण लाग रही है, तू नीचे नाड़ करके सुणन लाग रहा। बेबे, देख, मैं नू तो कहूँ कोनी, इतना कोन देऊँ भाई, तेरा है तो देना पड़ेगा। देना नहीं, मैं लेके जाऊंगी भाई, कदे तेरा बहम होना है, कदे टाल कर देगी। आज तक हमने देख्या कोनी भाई ऐसा काम। इतना बड़ा गाम राम है, कदे कोई भाण आके अपना भाई तै या बात कही हो, पर बात इसकी भी गलत कोनी है। आगे बहुत से त्योहार हैं, सारी चीज है, आगे बालक भी होंगे, जलवा भी होगा, और भी चीज होंगी, वे भी सोचनी पड़े हैं। मन्ने बेरा भाई, काम सारे होने हैं, फिर तै तो इब इस किसी काम में रहण लग गया। इब तू एक भाण का भाई को रह रहा, इस लुगाई का आदमी हो रहा है, अर मैं तो नू भी कह सकूं हूँ, तू गुलाम हो रहा है इस लुगाई का। मेरी तो सुणते ही कोनी। दीदी, मन्ने मजबूर ना करो, आप मेरे तै बड़े हो कि मैं आपने कुछ कहूँ। अच्छा, ये मैं मजबूर करूँ हूँ तने? के कहण लाग रही है, किमे सोच समझ के बोल रहा है कि नहीं? अक चल जाऊं झोला ठा के। मैं तै तो नुए चाहवे कि इस घर में पैर ना टेकूं मैं दोबारा तै, है नी? कदे तो ना मेरे फोन कॉल ठावे, ना कदे राजी खुशी की पूछे। जणु बेरा है, हक लेगी आधा। इस हक पे रोला माच रहा सै, और मैं तो मेरा लेके जाऊंगी, कह दी तो कह दी, ठीक सै, चाहे तू कितने रंडे रोने कर ले इब। हक ले लियो। बड्डा छोटा वाली तू समझाओगी मन्ने, तेरे तै घणी बड्डी सूं मैं, ठीक सै, सारी समझ सै मेरे में। हाँ दीदी, बड़े होण की लिहाज तो राख ल्यो, छोटा भाई ने न्यू काट के थोड़ी खाया करे। मन्ने ना सिखावे तू कि मन्ने कित लिहाज राखणी है और कित नहीं। इस घर में बड्डी बेटी मैं सूं, तो जो मैं कहूंगी ना, वो ही होवेगा, ठीक सै? अर तै बीच में बोल्या भी ना कर। हाँ भाई, सुण ले मेरी बात, कद करवावे कागज तैयार नू और बता दे मन्ने। कोई ना बेबे, मैं जाऊँ कोर्ट में, तम चा चू पी लो इतने। कागज तैयार करा के फोन कर दूं। मेरे तो वा चाह गला तै जदे उतरेगी, जद मेरे कागज हाथ में आ लेंगे। इतना टाइम कोनी भाई, मन्ने भी सौ काम है मेरे सासरा में, सारे काम छोड़ के आ रही हूँ मैं, आड़े धरना धरण खातर कोनी आई। इब तो चाह बना ल्याऊं। तै तो नन्नड़ी कहण कहण की सै, बना के ल्याओ बिगी किमे। ल्याऊं, इतना छो में ना होया करे। छो में आण आले काम करो थामे, एक बार कहंदे बात मान लिया करो। ओहो, मेरे तो सर में ही चैन पड़ा है जमा। कित खू रे हो, मैं भी बोलण लाग रही हूँ, मेरे कान भी ध्यान कर लिया करो। मैं तो कित्ते ना खू रहा। एक तो तारीफ करण लाग रही हूँ, चाह तो बड़ी टेस्टी बना राखी थी सच्ची में। तू तो बाट देखे जा है, कोड़ बर मैं पतीला चढ़ाऊं और कोड़ बर तन्ने चाह मिले। इस बात का थमने अच्छी तरिया बेरा है, जद भी मेरा सर में दर्द हो ना, आप चाह बना के दो, उससे तो आराम मिले, चाहे मैं कितनी गोळ खा लूं। मन्ने तो लागे है एक चाह का ही होटल करना पड़ेगा। बहुत अच्छी बात है। और मैं तन्ने कहूँ, ये होटल चाह का तो के करोगे, होटल बढ़िया आला कर लो, ठीक सै। चपर चपर ना तो छोड़ दे, जो काम खंदाई थी वो होया कि ना होया? हाँ, हाँ, इसी बात हो सके है कि जोन सा काम खातर मैं जाऊँ वो पूरा ना होवे। देख, पूरे 3 किले नाम करवा के ल्याई सूं। लागे तो ना था। अरे, लागे क्यों कोनी? हक था मेरा पूरा उस घर में, हैं? ले भाई। वा तो करे थी तड़सू मड़सू मेरे लिए भाभी, जणु ना किले नाम करवावे, नुए आई जावे। क्यों? इब कटेंगे काचे। और? इब आवगी चैन की नींद। मैं तो कहूँ कि बड्डा ही बिजनेस कर लियो शुरू, ठीक सै। कदे नु कमाण की क्या जरूरत है, 3 किले हो गए तेरा नाम। कसुत्ते आदमी हो भाई, आपने के बात कही थी कि मैं बिजनेस करूंगा? तो मैं मजाक करूँ हूँ, ठीक है, बिजनेस करूंगा, ठीक है। और इन 3 किले के 6 किले मन्ने बनाने आवे हैं, क्यूकर बनेंगे? हाँ, हाँ, फिर तो आपे मालो माल हो जावांगे। मैंने कुछ सियाणा कोठी बनाई हो बढ़िया आली, देखिए, यो तो ढूंढ जमा पड़न न हो रहा है। इन ख्यालां में रहिए तू, आड़े कोठी क्या ना बनावांगे? तो? बनी बनाई लेवांगे को। जरूरी है मिस्त्री का खर्चा देना आड़े? या बात भी ठीक कहो, किते शहर में जाके रह लेंगे कोनी? शहर में कहोगी तो शहर में ले लूंगा, और ना तो गाम में बतेरी कोठी बंद पड़ी है, ले लेंगे को एक, पर वो काम तो हो लेण दे जो मैं सोच रहा हूँ। कौन सा सोच रहे हो? किमे मन्ने भी बता दो, मेरे ते तो किमे बात ना बतांदे आप, बस आपके मन के करे जाओ, यो कर दे, मैं वो कर दे हूँ, यो कर दे, वो कर दे, बस। वो ना कहा करें, कुछ सरप्राइज सरप्राइज रहे तो बढ़िया रहा करें, उनकी खुशी पाछे न्यारी होया करे। ठीक सै स्याणा, मन्ने आप पर पूरा भरोसा है कि आप जो भी करोगे ना, सही ही करोगे। माँ कित गई? मन्ने माँ कोनी दिखी। बेरा कोन्या, मैं तो सुत्या था, तन्ने आके ठाया था। अच्छा, गई होगी किते सत्संग में, शिवरात्रि आने वाली है ना, जाते ही। ठीक सै, करया हुआ अपना टाइम पास। और सही है, बूढ़ी लुगाई घर में बैठे बैठे का जी भी तो कोनी लागे। अरे मैं कोन थी, मेरे बिना तो माँ का 1 मिनट जी ना लागता। अच्छा, सारी बात तो छोड़। न्यू बता, किमे आनाकानी तो नहीं करी ना उन्ने जमीन देते हैं? करे थी रे वा बन्नो, बताई तो थी, फिर आपका ध्यान तो कर रहा मेरे में, मेरा भाई तो किमे कोन बोल्या। फिर वा चींचड़ी सी चप चप, चप चप, चप चप लागी रही। वा तो न्यू सोचे थी कि एक भी किल्ला ना ले जावे, न्यूए आई जाई जावे। क्यों? पूरा हक था मेरा, पूरा हक लेके भी आई सूं मैं तो। हाँ, वो तो छाती पे सांप लोट गए होंगे उसके। कत्ती ये तो, ये मुंह रोड़ी पड़ी सै। पड़ी रहेगी, म्हारा के लेगी, यो तो तेरा हक था, न्यू तो सै नी, अक उनका लेके आई है तू। हाँ, या तो सही ले स्याणा, कोई बात कोनी, आज नहीं तो तड़के बोल जाएगी। देख, वे तो सै मेरा आगे पीछे कोनी, बोलना पड़ेगा और बोले सरेगा। उन ननद की कद जरूरत ना पड़ेगी, जाप्या पे और किमे फंक्शना में हर चीज में आगे होना पड़ेगा तन्ने। और ये मेरे भाई रात भी जगावेगा, तो फिर मैं तो सूं करण धरण आली, तो मन्ने तो बुलावे ही बुलावे, फिर हो जाएगी रात दी सलाह। वाहे तो बात सै। और? न्यू तो सै नी, अक तेरी कोई दूसरी बाहण सै, उसने बुला लेंगे, बुलानी तो तू पड़ेगी। और के, या बात तो आप सही कहो। और देख लो ना, कितने मच्छर हो रहे हैं, मेरे तो कसुत्ते लड़ गए। वा ऑल आउट चालू ना करी बैठण ते पहले। तो कर लिया करो ना, आप तो कदे चालू भी कोन करो, मन्ने करके आनी पड़े है। सब एक बात बता, मन्ने न्यू बेरा है कि मेरा मच्छर लड़ते ही मरेगा, तो मन्ने क्या चालू करनी है? हाँ, आप में तो पूरा शरीर में जहर भरया पड़ा है। वो तो बेरा ना, कुदरत की देन सै। और देखियो, एक दिन इस घर तै लिकड़ के जाऊं, जमा कमरा का बेहाल कर दे हैं। किते लत्ते पड़े हैं, किते कंघा पड़ा, किते नेल कटर पड़ा है, हे भगवान। भाई, अपने तो सिर पे बाल नहीं, आ कंघा मारूंगा मैं। तो यो भी तू घेर के गई होगी। यो कितना आ गया? अच्छा, मैं कल की गई ओड़ी आड़े पड़या, ये उठाया नहीं है। और कौन उठावेगा भाई? ठीक सै, आप ते तो कहना है बेकार सै, इस घर का एक काम भी करवा के राजी कोनी। तो के कहना चाहे, झाड़ू पोछा ठा लूं मैं? झाड़ू पोछे कोन कहंदी स्याणा, थोड़ा मोटा तो करे सके है आदमी। माँ बाहर न चल जाए, कदे सत्संग में चल जाए, कदे मंदिर में चल जाए, कदे पड़ोसना के चल जाए, एकली काम में टूटी रहूं सूं। तो काम तो तन्ने ही करना पड़ेगा, माँ की उम्र ना है काम करने की। ठीक है। बात दे आगे तो आगे, न्यू कोनी, हाँ, करवा दूंगा एक आधा काम तो, बस एक चाह तो बना के पिया दे यार, मैं तो उससे में राजी हो जाऊं। झूठी हाँ ना भरी जा, वो कहा करे ने, झूठी हाँ भरे और खीसा खीसा परे। कित गए थे, पजामा कुर्ता काढ रख्या? गया तो कित्ते कोनी, जाण की सोच रहा था। कित जाओगे? कित्ते ना, बस याड़े ती जाऊं था, एक रैली में जाणा था। अच्छा, अच्छा। फिर घर में कोई ना दिख्या, तो जाणा कैंसिल कर दिया। ठीक हो गया, प्रेस तो कर ली इस बहाने। मैं तो धो के सुखा के गई थी, नहीं तो आंदे मन्ने कह, ठा प्रेस अर मार सारे कपड़्यां के। यो मन्ने पहर के जाणा था, जाए तो कर ली, शीशा का करी है, ठीक पजामा। हाँ, हाँ, मैं चल जाऊँ नहीं इस घर तै, जब तो पीछे तै तो सारा काम कर ले, बस मेरे आगे तै ना उठे बेड पर तै। तो और के करां बे, करणा पड़ा आड़ भीड़ में। ठीक सै तो, अच्छी बात। ठीक सै, जा आऊं मैं यो काम, वो बिजनेस वाला काम बहुत जरूरी है। हाँ, ठीक हो। और आंदे मिठाई का डब्बा जरूर ले आइयो, मैं तो जल्दी जल्दी में कोनी ल्या सकी। हाँ, तेरे तो रुपये लाग जाऊं। चाले कर दिए भाई आदमी ने, ये सारे रुपये मेरे सैं, ठीक सै, तन्ने तो मेरे पैर धो धो के पीणे चाहिए, मालो माल हो गया तू मेरी वजह तै। अच्छा, और आइडिया किसका था? आइडिया तो खैर आपका ही था। बस तो फिर। चल, कोई दिक्कत कोनी, मैं भी थोड़ा ये सांग ठीक सै, बना ले किमे बढ़िया इतने। अच्छा, मैं कोनी बनाऊं, मेरे पे चूल्हा आगे कोनी बैठा जावे इब, ले आइयो आप। सिलेंडर भी खत्म हो रहा है। ठीक सै। हैं? ए भगवान, एक काम ढंग का नहीं करा, सिलेंडर भी नहीं भरवाया गया मेरा बिना तो। मन्ने ऑर्डर करना, आज तो काम ना व्यवहार होगी। माँ। हाँ बेटी। थामे थे के? और? कित जा रहे थे? थामे तो कुआं आए भी घर ने पैर कोनी टिका माँ थारा तो। जदे देखा, कदे किते पाओगी, कदे किते पाओगी। ये वो सावतरी का छुच्छक दिखा रख्या, छोरी का छोरा हो रहा सै। अच्छा, अच्छा। अर तन्ने बेरा सै, बैठ्या पाछे लुगाई पताइयां के ये सांग होया करे सै। मैं भी चली गई थी। हाय माँ, फिर सूट एक जोड़ा तो मन्ने भी काढ के धर रख्या था, लेगी थी के? मैं वो कोनी लेके गई, दोबारा जाणा पड़ेगा उनका। के बात है? ये वो थोड़ी बार वो साधी सी जागी 4 बजे सी। अच्छा, ये फिर तो वो नू बुझे थी, क्यूकर तो पोतड़ा चित्या करे सै, बेली का क्यूकर के सोण शास्त्र करया करे सै, वो बताण गई थी। हाय माँ, यो काम तो थाम बढ़िया करया ही। फिर मैंने कोई सारा गाम थामने बुलाण आवे सै, बेरा ना के बात सै। ए बेटी, आजकल आलियां ने तो ज्ञान सै कोनी इन बातां का, अर बूढ़ी बडेरियां ने बेरा सै ये पुराणी रीति रिवाजां का। हाँ माँ, या बात तो ठीक कहो, क्योंकि गली में बड्डी स्याणी तो थाम रह गई। ठीक सै बेबे, वाए बात सै बेटी, किमे बेरा सै, वो बता आऊं सूं। सही है माँ, फिर ज्यादा तो आजकल भी पहलड़े चोचले करदे कोनी, फिर तन्ने कहोगी चोचले बोले सै। बेटी देख, रिवाज तो रिवाजे होया करदी, इब तो सब किमे फैंसी हो रहा सै, बाजार में तो खरीद ल्याऊं सै सब किमे, अर अपणा होगी तैयारी, सब क्याहें की, ब्याह की भी हो जा, छुच्छक की भी हो जा, सब क्याहें की, ना तो दो-दो महीने पहले लाग्या करदे तैयारी करने। हाँ, ठीक कहो है माँ, आजकल तो ये थाम पोतड़े का और ना चित्या करदे, वे भी चिते चिताए आ जा। हाँ, मन्ने बता, वो छोरा परवीन के करण लाग रहा है? वे तो गाड़ी कढवाण जा रहे, थामने कोनी बेरा इस बात का? गाड़ी कढवाण जा रहा है? हाँ। हाँ, ये पैसे तो थे कोनी, गाड़ी क्या कड़ तै कढवावे सै? पैसे क्यां तै कोनी माँ, अपणे घर में तो पीसे की बरसात हो रही है। पीसे की बरसात? ये तू किसी बात करण लाग रही सै? नू घुमा फिरा की बात ना कर, मन्ने सीधी सीधी बता, कद राम बरस गया रुपये गेरण ने? हाय माँ, थामने के बेरा कोनी, मैं म्हारे घरां जा रही थी हक लेण ने, अर वे जमीन बेच के पीसे ले आई। कोनी समझ में आई थारे? हाय बेटी, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई है? ये तू बड्डी सै अर तेरा भाई छोटा सै, अर बड्डी भाण माँ समान होया करे सै, अपणे भाई ने सहारा दिया करे। माँ तेरे नहीं, बाप तेरे नहीं, और दूसरा भाई तेरे नहीं, हे कम तै कम न्यू तो सोच लेंदी, अक मेरे भाई का जमीन सै वा मेरी ए सै, तन्ने बेचण की के जरूरत थी? तो माँ फिर के बात होगी, घर तै अलावा म्हारे दो प्लाट भी हैं, प्लाट तो कोनी ल्याई ना मैं, नू के नू छोड़ के आ रही सूं, बस 3 किल्ले तो ल्याई सूं। अर थम नू बताओ, इस तै थारे बेटा का काम बढ़िया चाल जाएगा, अर और तो और शहर में कोठी गाडांगी माँ इब। हाँ बेटी, मन के लाडू फिक्के क्यों, शर्म तो तेरे सै कोन्या। इब तन्ने समझाण का फायदा भी के सै, जिब करे आई उनका ऊट मटीला, तन्ने सोचणी चाहिए अक भाई मन्ने यो गलत काम करया सै ना, तो यो अच्छा कोन्या सै, पछतावेगी तू। माँ, के पछताऊं थी मैं? अपणा हक लेके आई सूं, अर ना मन्ने कोई गलत करया। थम बेफालतू में सुणाण लाग रहे हो मन्ने। नू को देखदे ना थामे, थारा ए घर भरया होगा इस तै। बस, तू चाल घर ने, आजा। माँ, नू सुणाया ना करो। क्यों परेशान हो रहे हो, जब उसने एक बार भी ना सोची आपके बारे में कि छोटा भाई है, के करण लाग रही है, अर उसने शर्म भी ना आई, मुंह ठा के आ गई। इसा तो कोई दुश्मन भी ना करे जिसा उसने सगा भाई गेल करे। अर कौन कह देगा कि आप उसके सगे छोटे भाई हो? कोई बात कोनी, 3 किल्ले तो लेके गई है, जिंदगी तो कोनी लेगी अपनी, वा खुश रहनी चाहिए बस, बात खत्म। मैं भी यही बात कहूँ, बात खत्म तो खत्म। आगे तो वा इस घर में दिखणी ना चाहिए मन्ने। आगे उसकी बात छुच्छक कुछ नहीं करना अपन। तो किसी बात करण लाग रही है रे? मैं सही कहूँ हूँ। सही कहूँ। अपने नाम की वा उसे दिन मरगी जिस दिन उसने हक मांग्या था उरा आके। अरे तो उसमें जिसा दिमाग सै उन्ने बात कर ली, ठीक है, तो आपां उसे थोड़ी हैं यार। भाण का जिंदगी भर करना पड़ेगा, कोई पड़ोसी थोड़ी आओगा करण। अरे मेरे एक बात समझ कोनी आती, उसने इतना सब कुछ कर दिया, आपका कुछ फर्क नहीं पड़ता के? पड़ रहा है मेरे तो फर्क। अर वा बात सै, बोला ज्यादा गाई गार होया करे, तो मैं एक बात ने बार बार कोन दोहराया करूँ तेरी ढाल। क्यां तै कोन दोहराया करे? एक तो ना आँख काढ के बात ना करे मेरे तै, समझ गई? नहीं ऐसा मारूंगा, लोथा भीतर जाके लग गई। फिर क्यां की टेंशन ले रहे हो? मेरा तो मारना ही है, आपने कोई फर्क तो पड़ना नहीं। फर्क तो सारी हाण मेरे ऊपर तो छो में घणा ही हो जा, चाहे बेबे पे हो अर छो भीतर में ना हो ले जा। जाऊं सूं। चपर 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 चपर, कैंची की ढाल जबान चलाए जा है। अरे नू कोन देखे किस स्थिति तै गुजर रहा है आदमी, मतलब है कोनी इसने। हेलो। हेलो, राम राम भाभी। राम राम तो थारी ठीक, थारा भरया कोनी के? ईब के मकान नाम करवाओगे? के मतलब है कहण का? तो आप ईब किस बात खातर फोन करे, न्यू बता दो। मेरे भाई तै बात करवा दे, किसे बात खातर हो चाहिए? थारे भाई तै के बात करनी है, वा मेरे तै बता दो ना आप। मैं नू कहण लाग रही थी, रक्षाबंधन आण लाग रही है, तो मेरे भाई आओगा कि मैं आऊं? आ गई याद भाई की, उस टाइम पे तो याद ना आई आपने। क्या था? भाई भी चाहिएगा? मन्ने तो सारी उम्र भाई चाहिएगा, मैं कद नाटी हूँ के भाई कोन चाहिए मन्ने। अच्छा, जद हक लिया जद दिख्या आपने, भाई भाई के रह जाएगा यो। बस बस भाभी, तेरे तो है ना सारी हाण हक की लागी रहवे है। तै तो मन्ने शुरू दिन तै देख के राजी कोन थी, और जिस दिन तै मैं हक लेगी हूँ, उस दिन तै तेरे भीतर में आग लाग रही होगी जमा। आग तो लग गई जब मेरा हक लेगी। ओहो, तेरा कौन सा हक था? तै कद हकदारनी होगी? हक मेरा था अर मैं लेगी। ठीक सै, तन्ने हक ले लिया ना, फिर क्यां फोन करे इब? फोन तो करूंगी, तू चुप चुपाली मेरे भाई तै बात करवा दे, मन्ने तेरे तै बात ए कोन करनी जदे। मैं कोन करवाती तेरे भाई तै बात। और ना अच्छा। तेरा भाई भी तेरे तै बात कोन करना चाहे। तू है हाड़ा की थानेदारनी, तू डिसाइड करेगी मन्ने के करना के नहीं, कौन सा बात करना चाहे कौन सा नहीं। बोल बाली बात करवावे है अक नहीं? डिसाइड तो मैं ही करूंगी। और थाम आगे तै फोन ना कर दियो, थाम थारे और हम म्हारे। के बात है? किसका फोन आ रहा है? किसका आया था? उस बेबे का आ रहा था, तेरी बेबे का। तो फिर इतना हंगा क्यों लगा रही है? 8 महीने हो गए उसने जमीन नाम कराया, कदे याद करी उसने कि भाई जीवे अक मर गया? तो फिर के हो गया? कोनी टाइम लग गया होगा बालकां ने, इब लग गया, के बात सै? इब तो टाइम आप ही लगेगा, रक्षाबंधन जो सिर पै आ रहा है, उसने लेण लेण का दिखा है। हाँ तो सही है फिर, त्योहार पे याद करया करे, रोज रोज कौन भाण बेटी आया करे घर में? क्यों, राजी खुशी फोन कोन करया करे के भाई धोरे? अरे तो फिर क्यों इस बात की रामायण बना रही है तै यार? सही बना रही हूँ। के कहे? कोनी करना उसके धोरे फोन। क्यों कोनी करना? कोनी करना, मैंने जब कह दी। मन्ने जब कह दिया, को बात हुई? हाँ, जब उसने थारे बारे में ना सोचा तो आप क्यों सोचण लाग रहे हो? यार तो फिर वे बेतुकी बात करण लाग गई यार। आपने जब न्यू कह दिया फोन कोनी करना, क्यों करण लाग रहे हो? समझ कोनी आती क्या? नहीं मैं चली जाऊंगी आपने छोड़ के, उसते सार लियो। करड़ा काम हो गया भाई इस घर में, दे दे। फोन नहीं कर लेगा, इस माणस का समझ नहीं आ रही। एक बार कह दिया जद देखूं हूँ। ना क्यां ने भाजो हो, इन बांदरां ने भी कति सड़ दम तार रख्या है। सुना है के? हाँ। के करण लाग रहे हो रे? कौन सा काम है भैया आड़े सवेरे के बैठे? के बात है, ये बांदर कोन्या दिखते के? पगा देंगे गाड़ी के शीशे आपको रोड़ा। हाँ, इन गाड़ियां ने ना न्यू शोकेस में लगाए राखिए किमे काम धंधा ना पकड़िए। मैं न्यू कहूँ फाइनेंस आले बैठे हैं घर ने, उनका भी किमे राह घाट घाल दियो। तो मैं के राह घाट घालूंगा उनका? टक्कर मार के अपने आप चले जाएंगे। तू इतनी भड़क क्यों ले रही है? भड़क मेरा ना होगी तो और किसका होगी, नू बताइए। तू तो आड़े घेर में आके लुक के बैठ जा है, और माँ बेटी के म्हारे सिर पर चढ़ जा है तीसरे दिन आके। फिर एक आधा गुण तम भी अपना ल्यो, मतलब? तम भी लुकना सीख ल्यो। क्यों लुकना सीख ल्यां रे? थारे तो जबान पे बस या ए बात सै। मैं न्यू कहूँ स्याणा, इतने रुपये ले आई थी म्हारे घर तै, 3 किले थोड़े कोनी होंदे, कह ना इसा बिजनेस खड़ा कर दे। और उस घर की बिरान माटी हो रही है, सारा नूणी लाग लाग के वो पड़न लाग रहा है। अरे यो ओड बड़ा प्लाट है, यो भी बिकण हो रहा है तेरे लछणा सिर। सारे आदमियां की नजर इस प्लाट पर हो रही है इब। हाँ। सुने जाइए, बोलिए ना किमे, बोलण जोगा तो रहे को रहे। हाँ। यो प्लाट तो बिकेगा, बिक लेण दे, इतनी टेंशन ना लेवे। मन्ने बिजनेस ऐसा छेड़ रख्या है, अब कोठी लेवांगे बणी बणाई। कित सै वो बिजनेस, मन्ने भी दिखा दे। हमने तो बेरा ए कोनी कि तेरा कौन सा बिजनेस खड़ा होगा, कौन सी एम्पायर बना ली तने, हैं? करेगा यो बिजनेस। वो दिन आओगा ने, जब अपने आप बेरा लाग जाएगा, ठीक है? मन्ने तो कदे कोन बेरा लागे, ठीक सै? थारे लक्षण तो इसे हैं, रोज की रोज थम सट्टा खेलो। के लक्षण ना, के मैं को छोरी लेके भाज रहा हूँ? किसी बावली बात करण लाग रहे हो, इब यो एक के काम रह रहा है, ठीक सै? यो और कर दोगे, लागे तो नुए सै। मेरी गैल फालतू बकवास करने की जरूरत ना है। अच्छा, बकवास भी मैं ही करूँ हूँ इब। तो 1 घंटा हो गया तने। इब ये बांदरां का नजर राखे जाइयो, बस थमने तो ये बांदर ए खटके हैं और किमे कोन दिखदा। इतनी जबान लड़ावे है, वो भी मेरे आगे। तेरा जितना काम सै ना, उतना ही करया कर चूल्हे चौके का। हाँ, मेरा तो यो ही काम रह रहा है, चूल्हा चौकी आला, और तो के मैं। इसका मतलब या जबान डाटे कोन्या, तर तर तर। कंट्रोल कर ले इस जबान पे। मेरे तो कंट्रोल ए सै। घर नै मांगणिये आ रहे, जदे बोली होगी स्यामी। फिर मांगणिये आ रहे, मेरे घर नै आ रहे हैं ना, तेरे घर नै तो कोन्या जा रहे ना। तो यो घर मेरा भी सै, ठीक सै, इतनी बेइज्जती मन्ने फील होवै जितनी थामने। फिर इतनी बेइज्जती फील हो है तो दे दे ल्या के नै। मन्ने तो बतेरे ल्या के दिए, 3 किल्ले थोड़े कोनी होंदे, के इसा बिजनेस खड़ा कर ले रे अर घर बना ले सुथरा। तो काहे कहवैगी इस बात नै? तो के करूं और? म्हारी जमा बिरान माटी कर दी रे, माटी कर दी, ना मैं उस घर की रही, ना इस घर की रही। के बात, किसने धक्के मारे हैं? आराम तै सोवै है। हाँ, आराम तै सोऊं मैं। थामने के बेरा कि मैं किस तरह सोऊं, किस तरह नहीं। रातां तो बड़ै कोनी, ना दिन में बड़ै, म्हामने बेरा है कि म्हारे गेल के होण लाग रहा, के नहीं। एक दिन ये भांडे फेंक देंगे यार, म्हामने भी घर तै काढ देंगे माँ बेटी नै। वो मन्ने देखणा है, ठीक सै, भांडे फेंकेंगे, के फेंकेंगे, तू घणी टेंशन ना लेवै। टेंशन तो मेरे हो रही है, इब मैं कर भी के सकूं, ना मेरे भाई धोरै जा सकूं, ना उसके आगे झोली फैला सकूं। अर तू तो क्या करम का सही कोनी, बस। तू जबान नै बंद कर ले, ठीक सै? अरे तन्ने बणा दूं चौधरण। किते गैर थोड़ी चालूं हूं मैं। ला राखे होंगे क्या ही मेरे रुपये? कित लगा राखे स्याणा, वो ही तो मैं कहूँ। सारी तेरे तै बताणी जरूरी ना समझता मैं, ठीक सै? आ जाएंगे जब तन्ने बेरा लाग जाएगा। जद इतने नोट मन्ने थारे हाथ में ल्याके धरे थे, जद तो कोनी कही थामने या बात। तन्ने इतने ल्याके धरे थे, अर मैं इतने ल्याके धरूंगा। कद ल्याके धरेगा? म्हारा सब किमे बिक लेगा जद के। मैं न्यू कहूँ, इस मुंह नै बंद कर ले, पड़ोसियां नै ना सुणावै, ठीक सै? पंकज। हाँ रे, आजा। क्यों ये हड़ंगम दुखी हो रहा है? अरे यो चालदा कोनी यार, ये सूख गए सारे, ये पेड़ लगाए थे। अरे इसने तो छोड़ दे, चाल नै किमे पार्टी शार्टी कर आवां, आज तो मेरे धोरै रुपये भी हो रहे हैं। इतने रुपये कड़ तै लिया तू? तू आम खा, गुठली ना गणे, ठीक है, चाल नै। कड़े पार्टी का के करेगा न्यू बता, खराब करेगा रुपया नै। तने मैं इसा आइडिया बता दूं, ये कै रुपये हैं, लाख एक होंगे तेरे धोरै। लाख हैं तो। इनके नै, न्यू मान ले 2 घंटा में 10 लाख हो जाएंगे। 2 घंटे में 10 लाख? हाँ। तो क्यूकर? मैच चाल रहे, तने बेरा कोनी के? तो भाई मेरी खातर के फायदा इन मैचां का? मन्ने खेलना तो आंदा कोन्या। के रुपये लगाऊंगा मैं इनमें? जो सैं धोरै, ये भी चले जाएंगे। तू है ना खामखा की टेंशन ले रहा है। तेरा भाई रहा यार, तने एक एक चीज न्यू मान ले 10 मिनट में क्लियर हो जाएगी यार। उड़े बैठेगा जब तो। देख दे मेरी गैल इसा काम हो जा, धोबी का कुत्ता घर का ना घाट का। अरे मेरे यार, तू खामखा की टेंशन ले रहा है। मैं रहा यार, तने न्यू मान ले 5 मिनट में सारा क्लियर हो जाएगा। अरे रुपया की टेंशन ना लिए, इसी इसी 25 गड्डी धरी है तेरे भाई धोरै। हाँ। हाँ। फिर तो न्यू मान ले, आपां गाड़ी की है ना पिछली डिग्गी, उसमें पूरा न्यू नोट ए नोट धर के ल्यावांगे, 500-500 के। बस तो फिर क्यों देर करे है, चल मैं गड्डी और ठा ल्यूं घर तै। जा लिया तू भाज के, मैं इतने यो नलका का यो नट टाइट कर दूं, चाबी गिल्ली। अरे इसकी क्यों टेंशन ले रहा है? तो? और गड्डी आए पाछे ना आए लवावांगे, मोटर ल्यावांगे, क्यों इस हैंडपंप में दुखी हो रहा है? फिर समरसीबल ही लगवा लेंगे, है ना, झंझट ही खत्म। तेरा जो जी करे ना वो करिए तू, ठीक है? आजा। चल फिर। आजा। पूजा गेट बंद कर दो एक बार, डांगर बड़ जाएंगे। डांगर तो बड़ जाएंगे। मैं न्यू कहूँ था, फिर वो सारे ठा लूँ ना रुपये। हाँ, सारे ठा ले। मन्ने थोड़ा डर सा लग गया यार, कदे हाथ तै ये भी जांदे रहे। देख, रिस्क तो है मेरे भाई, लेकिन जमा मैंने पॉइंट में है रिस्क तो। तन्ने ज्ञान सै ने। अरे ज्ञान पूरा, अच्छी बात। सारा रिस्क मैं तेरे ऊपर ल्यूँ हूँ, ठीक है? तू चिंता ना करे, रिस्क मेरे पे छोड़ दे, तू तो रुपये गिणिए बस। बस तै, आज तो न्यू समझ ले, घर क्यां नै मालो माल कर दूंगा मैं। मालो माल तो हाँ हो ही जाओगे। और फिर तू भी टेंशन ना लिए, कदे न्यू सोचै के अपनी अपनी सोचूं हूँ। मैंने कह देगा। अरे सारे तेरे हैं मेरे यार, तू भी अच्छी बात करण लाग रहा पंकज, जब खेल रहे तू गा, तो रुपये भी तेरे हैं, न्यू मान। यार भी है ले, तू मेरा समरसीबल वाला काम करा दिए, बस मैं दुखी हो रहा हूँ, नलका चला चला के। तू समरसीबल वाला छोड़, बुलेट बाइक भी दवा दूंगा। हैं? हाँ। चल यार, ऐसा कच्चे दिल का ना तेरा भाई। चल। ठीक है। देखी जाएगी। इनने तो डबल करके ल्यावांगे। सारी टेप खराब हो जा सै, घाम में पड़ी पड़ी तो। क्या का लाग रही सै मंजू तू? हाँ माँ, घाम में पड़ी पड़ी देखिए, सारी टेप गल गई है। पानी आ लिया के? हाँ, पानी आ लिया, पानी भरया था मन्ने। मैं भी न्यू जाणे कदे ना भरया हो ना, गली में चाल था। ना, इतना तो बेरा है, मन्ने तीसरे दिन पानी आया और 12-1 बजे के बीच में जाता है। मैं न्यू कहूँ थी, आज थारै तारीख याद कोनी के, उस प्लाट की रजिस्ट्री होनी थी। हाँ माँ, होनी तो थी रजिस्ट्री, फिर के बात होगी, क्यों चिंता कर रहे हो? तो बयाना तो दे दिया। हाँ। और पाछो संभाले कोनी, टिंगर कड़ै सै वो? प्लाट खातर जा रहे होंगे, बता के तो कोन गए हैं हमने। वो प्लाट आला तो मन्ने कह था, बोले ताई पीसे तैयार राखियो, कोर्ट में चालांगे, और बोले किसका नाम करवाणा वो बता दे। तो फिर वे कित गए तो माँ? के बेरा कड़ै गिट्टे भिड़ांदा होगा। मैं न्यू कहूँ थी बेटी। हाँ। देख, तेरे पीसे सैं और तेरे नाम करवा लिए प्लाट। हाँ, हाँ माँ, प्लाट तो मेरे नाम होगा और सारी आईडी तैयार करके धर राखी है और रुपये भी। ठीक सै बेटी, वो रुपये गिण ले, अर मन्ने दे दे चाहे, अर चाहे उठंगर धोरै फोन कर ले, वो आ जागा। अर जाके कोर्ट में करवा के नाम फारिग होवां, रोज रोज चक्कर काटे सै वो। माँ, बार बार पीसे गिणन तै के घणे हो जाएंगे वे, गिण के तो धर राखे हैं। ए बेटी, पीसा धेली का इसा ए काम हो सै, एक आधा नोट फालतू चिपकी चल्या जा, हैं, या कम हो जा, दो बार हाथ काढ ले, के आट लागे सै। ठीक सै तो माँ, पाणी तो भर ए लिया, इब किमे काम भी कोन, रुपये गिण ल्यूँ मैं। हाँ, गिण ले, गिण ले के एक झोले में घाल ले, काम बणा रहण दे कटे। वा ए बात सै, ना टिंगर मान्या ना या मानी, कर लेंगे आपां किमे। पीसे तो ना इसमें। माए, ए माँ। माए। के हो गया? हाय माँ। दे ना, तू तो थोड़ी सी वार करण लाग रही सै। पीसे तो जद दूंगी ना माँ, जद होंगे ठिकाणे सर। ठिकाणे सर, किते धरे भी होंगे। हाय माँ, मन्ने तो धरे तो याद आवैं जणू बैग में। फिर मन्ने देख ल्यो, के बेरा किते और धर दियो। हमने तो नहीं देखे थे। ए बेटी, मैं तो थारे उथल धगड़े देख्या ए ना करया करूं सूं कदी। तन्ने भूल गई होगी किते धर के। ना माँ, पीसे धर के भूल सकूं के मैं? तो घर ना तो पीसे कित जाएंगे बता? या तो मन्ने भी कोन बेरा माँ, ये मैं क्या करूंगी? रुपये कितने नहीं पाण लाग रहे हैं। आए माँ, टुआ दे ना गेल लाग के। ये तेरे धरे होड़े तन्ने पावेंगे। हाय माँ, ये मैं क्या करूंगी? मैं तो एक किल्ला भी बेचा, बुरी भी हुई। और देख, मेरा प्लाट भी ना आया, अपना पार्लर खुल्या। पहले न्यू बता, वो छोरा कड़ै सै? वे तो बाहर जा रहे माँ, सवेरे के बखत के जा रहे हैं। पैसे उसके आगे धरे थे के पाछे धरे थे? आगे धरे थे माँ, उनने ल्या के दिए मेरे तै अर न्यू के न्यू धर दिए। ठीक सै बेटी। के बात माँ, के हो गया? बस, किमे कोनी होया। तन्ने बेरा के तेरे खसम ने बेरा पीसां का? तो उन्ने तो मैं फोन करके ही पूछ लूंगी। हाँ, तो बूझ ले। के बेरा लेके चले गए हों, रजिस्ट्री करवांदे हों, मन्ने बाद में लेके जांदे हों। हाँ, उसका सो वो ही ले जा रहा होगा, और तन्ने बुलांदा होगा। ए माँ, मेरा तो न्यू बीपी लो हो गया था, देख, वो ही ले गया होगा रुपये। मैं न्यू बावळिया की तरियां टोहण लाग रही हूँ रे। ले, एक बार फोन करके देख ल्यूँ। फोन ही कोनी उठाण लाग रहा माणस, फिर उनकी सब बिजनेसमैन पाक गया। हाँ, आ गया के? आ गया। तेरा ढूंढ में बड़न जी करै सै। क्यों, इसी के बात होगी? कित भाज के आयो ढूंढ? तू न्यू बता, वो पैसे कड़े हैं? कौन से रुपये? वो किल्ला बेचा था तेरे ससुराड़िया का। याड़े ही होंगे। वो किल्ला बेच के ना किमे घणा ए बड़ा महान और बड़ा साहूकार हो गया, किते गाड़ी के हफड़े मारदा हांडै सै, किते प्लाट खरीददा हांडै सै। अर वे रुपये उरै होंदे तो उरै पावैं, ठीक सै, वे अपनी जगह पे कोनी, उनके पैर तो लाग कोनी रहे के वे अपने आप भाज गए इस घर तै। तो फिर मेरे सर क्यों लगाओ हो? अरे सर कोन लगाणे, वो सेठ जैसी पैसे दे और रजिस्ट्री वाला चक्कर काटै सै, के कहूँ उसने? फिर काटे जागा, हार गया वो तो मैं। हार गए? यो कौन सा मतलब होया? हाँ, सट्टे में लगाए थे, हार गया। तो फिर और रुपये भी घणे थे थारे। ये काम था के, हैं? ये सट्टे वाला काम था के बस, हैं? सत्यानाशी, कमा के क्यों ना खावे? पसीना आओ थोड़ा बहुत है और मीठी लागे रोटी। अच्छा, जब जीत जाऊं फिर? अरे। तेरे खानदान में कोई सट्टे लगा के आज तक खेल्या भी सै के, इन उल्टे काम में कोई पड़्या भी सै के, हैं? अर थमने शर्म कोनी आई? वे मेरे पीहर के रुपये थे, वे खो आए सारे। फिर पीहर के रुपये तो कौन सी तू कमा के ल्या रही थी? जमीन ने बेच के ल्याई होगी। तो फिर किसे ने तो कमाए होंगे, मेरे बाप ने कमाए थे, न्यूए थोड़ी आगे थे। खून पसीना एक करया करदा, सारे दिन लागे रहा करदा खेत में। अच्छा, तन्ने भी अक्कल आगी? अर तेरा बाप खून पसीना करया करदा, अर उसके न्यू पसीने आया करदे, उन्ने जिब या जमीन कट्ठी करी थी। हाय, बेशरम तो तू सै, मन्ने तो तेरे पे बड़ी आग लागे सै, अर तन्ने फूक दूं ठा के। फिर माँ, मन्ने तो किमे गलत कोन करया, गलत तो इनने करया है, इनने सुणाओ ना थामे। पहले तन्ने गलत करया ना, तै यो गलत ना करदी, तो यो क्यां ने सट्टे लावै था? सट्टे इनने कदे आप कमा के को लगाए ना, कदे घर में 10 रुपये दिए हैं, जद बेरा पाट्या सट्टे लगाण का। तो इब थमने फ्री के नोट उड़ाए हैं, इब सट्टे खेलो हो। किल्ला बेच की। हाँ। लाड़े तक कर दी होगी सब किमे। यो तो 100 की दिहाड़ी करके सट्टे ला लिया करता। इसका तो खानदानी काम हो रहा सै। बिगड़ेल, किते मर क्यों ना जांदा तू? माँ, मन्ने के बेरा था मैं हार जाऊंगा, अर जो जीत जाऊंगा तो 1-1.5 करोड़ रुपया घर नै आवै हो। भर ले झोले। तै होंदी ना काम की, इतनी समझाई थी अक बेबे, कष्ट की कमाई ना, वा काम आया करे, पर ना, हराम की कमाई किसे के काम आई सै? निरभाग, के आई तन्नै या? निरभाग। माँ, इब चाहे किमे कहो, होगी मेरे तै गलती, चाहे मारो अर चाहे छोड़ो। इतना तो ज्ञान था थारे में, या गलती थोड़ी है, पूरा बड़ा गलता कर राख्या है थामने। बोले मैं बिजनेसमैन बनूंगा, सट्टा में खो दिए माँ सारे रुपये। बस इब इस बात का पैंडा छोड़ोगे कि ना छोड़ो? न्यूए ल्याके दिए थे के मन्नै थारे तै, क्यूकर भूल जाऊं मैं? किमे 200-400 रुपये की बात तो सै कोन्या। मर जा, जा, खा ले टिकड़े। सत्यानाशी, बड़े बड़े ढूंढ के ढूंढ लीलाम होगे। लुगाइयां तो मरगी, पर ये सट्टे आली लत नहीं छोड़ी लोगां ने। मंजू ए, एक क्या माला जरी सै, गिलास पाणी प्या दे। ले आई माँ। लिया बेबे। ले माँ। खांसी ठीक कोनी होई है के? ए बेबे, घणी ए शीशी पी ली। माँ, मन्नै कै बार कह राखी है, गरम पाणी पिया करो, फेर गरम पाणी थारा घेटुआ तळै तो उतरै कोनी, घड़ा आळा पीणा थामनै। गर्मी में गरम पाणी प्या दे। माँ, गुनगुणा पाणी ठीक होवै गळे खातर, खांसी कोनी उठै फेर। डॉक्टर भी न्यूए बतावै, फेर थाम तो किसे की मानो तो कोनी। ए बेटी, को पिया जा ना, मरणा तै ऊपर के सै। न्यू मरण कोनी द्यूं माँ। कड़ै थाम न्यू सोचो छोड़ के चली जांगी, मेरा तो सहारा ए थाम रह रहे हो। या बात भी सही कह सै। मैं तो एक काम करूँ तो और। हाँ। तेरे मामा कान जा आऊँ के? मामा कानी? और जा आऊँ, दो चार दिन हांड आऊँ, इतने सलूमण आ जाएगी, पोंछी पाछी बांध आऊंगी, इतनी तीळ जाऊंगी, निरे रुपये ले आऊंगी। मैं न्यू सोचूं थी, मैं जा आऊँ हर घरां। तै जा आ पर। हाँ, रक्षाबंधन पे मैं भी तो राखी बांध के आऊंगी। हाँ, ये तो बोल किस तरह सै? तै रक्षाबंधन पर जाण जोगी सै के? तेरे भाई कै राखी बंधण जोगी तेरी शकल सै के? मुंह दिखागी उड़ै जाके? हाँ माँ, तू किसी बात करण लाग रही है। म्हारा बाहण भाई का प्यार प्रेम बहुत सै, और जद मैं उसकी कलाई पर राखी बांधूंगी ना माँ, तो वो पिछले सारे गिले शिकवे भूल जाएगा। तू बाहण कोनी, तू दुश्मन सै उसकी। जिस टाइम पर तै किल्ले नाम करवा के आई थी, उसकी छाती पर के गुजरी होगी अर के उस बहू ने सोची होगी। बस कर ए माँ, पिछली बातां का तू तो रट्टा ए कोनी छोड़दी। मेरे भाई भाभी भी भूल गए होंगे, फेर तू ना भूलती। ठीक सै बेबे, मैं तो चली जांगी पोंछी बांधण खातर। अर तू न्यू काम कर, तेरे भाई ने पोंछी बांधण खातर आड़े बुला ले फोन करके ने। हाँ, या बात भी ठीक सै माँ। इब तै जाओगी तो फेर घर बंद हो जाएगा, जा तो मैं भाई ने बुला लूंगी। मैं भी मिल लूंगी, पाछै चली जांगी मैं। ठीक सै माँ, फेर मैं फोन करूँ तो भाई धोरै, हैं? हाँ, जा कर ले। आ जाएगा। चा तो इसा चढ़ रहा है, जणो तो भाई ने के बेरा के इनाम दे के आ रही है, बड़ी दुख सुख की बतलावै सै। कद आई थी या जमीन नाम करवा के, एक दिन भी भाई की दुख की, सुख की, भाभी गेली बतलाई हो, अर किसे ने बीच में कदे जाण का नाम लिया हो। इब जाग्या मुंह न ठा के न, भाई धोरै फोन करूंगी। फोन कर ए ल्यूं भाई धोरै। हेलो भाभी, राम राम। क्यां तै मुंह बनाए बैठी है? या झाड़ू कोनी दिखदी, काढ ले खड़ी होके। बस काढूं ए थी। वो थारी बेबे कोनी के नीलम, वा आ रही थी अर सूट सिमा के लेगी ये दो। अर फेर रक्षाबंधन का जिक्र आ गया तो वा पूछण लागी, भाभी थाम ए कोनी जाओ घर नै? बस उस वजह तै थोड़ी आँखां में पाणी आ गया। मैं न्यू कहूं थी स्याणा, आपने फोन कर दो मेरे भाई धोरै, के बेरा आपका कहणा मान लेवै। मैं क्यों कर दूं? तेरा भाई, तू देख। मन्नै तो करया ए था, भाभी बोली थी, अर वा सुथरी भी ना बोली। के बेरा वा के के बोली, के के जवाब दिया, सुणे भी कोनी गए मेरे पै तो। जब तेरी ए गैल न्यू कर दिया उनने, तो मेरी गैल कसर घालेंगे के वे? जब वो अपनी छोरी ने किमे ना समझदे, तो मन्ने के समझेंगे? थारा तो फर्क सै, उस घर के जमाई सो तम, थारी तो सुणेंगे। ओ जी, मेरे पै तो गलती। मेरी गैल फालतू झांगड़ ना मारे, ठीक है? तन्ने जो करणा है ना, वो कर ले। अरे, के बतलाण लाग रहे तुम? किमे ना बताते, वहां से बैठ जा। क्या कर रहा है? वो माँ। विक्की? भाई। राम राम मौसी। राम राम बेटा। क्या हो गया? बेटा। रोवै क्यों सै? यो काम कर तो दिया, बस उस दिन की रोण ने लाग रही सै या तो। भाई का ये कर दिया यो। भाई तो एकदम, माँ, मेरा भाई आ गया। हाँ बेटी। तो रोण क्यों लाग रही है तू छोरी, पागल हो रही है के? हैं? भाई तू आ गया। ना, मैं कोनी आया, मेरा भूत आ रहा है, दिखे कोनी तन्ने खड़्या मैं? माँ, मेरा भाई आ गया। फिर आ तो गया। हाँ, तेरा भाई आ गया, हमने दिखण लाग रहा सै। बैठण की कह दे, हट रहे कोन। बैठ जा भाई। बैठे हाँ। ले, पाणी लाके दो। हाँ बेटा, बैठ जा। बैठ जाओ ना, आप क्यों खड़े हो गए? ले लिया तू, कुर्सी ले बेटा। भाई ठीक सै? मेरी भाभी। भाभी का तन्ने बेरा कोनी, एक फोन गया था उसी, और फोन जांदे भै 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 लागी, तन्ने बेरा है लुगाइयां का। बेटा, वा भी अपनी जगह ठीक ए सै। अर मेरे तो नू समझ में कोनी आती, तू किस माटी का बण्या सै, जो ये इतना बड़ा जुल्म करया तेरे ऊपर, और तू फिर भी अपनी भाण की सोचे सै। मौसी, जुल्म थोड़ी करया इसने, ये तो इसका हक था। इसकी जगह अगर मेरा भाई होता कोई, उस तै देणा पड़ता मन्ने आधा। बेटा। और फिर मैं वा चीज कोनी भूल सकता मौसी, मेरा बाप जब मरया ना, तो वा जिम्मेवारी मेरे ऊपर है। गाम राम की सोचनी पड़े मन्ने सारी। ये तो बालक सै, बेशक बड़ी होया, पर इसमें बड़ा वाला दिमाग कोनी जमा भी। ना भाई, किसा हक ल्याई मैं, अर ल्याई ना ल्याई, मेरी खातर तो बराबर ही हो गया। अर भाई, मन्ने माफ कर दे तू, उस बात खातर मन्ने बहुत बड़ी गलती कर दी। अर माँ, मैं तो मेरी भाभी के बोल सुन के नू सोची कि उस घर के दरवाजे मेरी खातर हमेशा के लिए बंद हो गए। अर आज भाई ने देख के होने भी चाहिए थे रे। मैं तो नू समझूं सूं, इतना समझदार कि तुम एक बेल के टिंडे सो, और देख ले फर्क, इसमें अर तेरे में समझ का कितना सै। मौसी, मन्ने बेरा है 2 दिन बाद रक्षाबंधन है, और मेरा आज आने का सबसे बड़ा कारण भी यो है कि उसने नहीं बेरा पाटे, काल ने इनके आपस में लठ ना बाजे, या भी खुश रह जा और वा भी खुश रह जा। उसने नू रह होगी कि आई कोनी, मैं गया कोनी, इसने नू हो जाएगा कि मेरा भाई आ गया। देख ले, वाह बेटा, तेरी माँ तो धन्य सै, जो इसे बेटे तै जन्म दिया। अर एक या सै, निर्भाग, इसने किमे नहीं सोची, पर तेरे में अर इसमें कितना सोच का फर्क सै। शाबाश बेटा, भाई हो तो इसे हो। हाँ माँ, तू सही कहण लाग रही है, पापण तो मैं ही सूं, मेरा भाई तो धन्य है। देख माँ, यो मेरे तै छोटा है अर फिर भी मन्ने इसके बारे में किम्मे नहीं सोची। हूंज भार के सब किम्मे ले आई मैं। अर फिर माँ नू कह्या करे ना, छोरी का धन तो मोरी में के जाया करे। मेरे वो फड़ाप्या भी कोनी भाई, मेरे किम्मे काम ना आया। मतलब? मतलब के बेटा, मैं बताऊं, या के बताऊंगी? मन्ने या जाण की तैयारी करे थी ना, अक मैं जमीन ल्याऊंगी, न्यू करूंगी। बेटा, मेरी आत्मा बळी, मन्ने बहुत समझाई या। मन्ने न्यू लागे, अक भाई, किसे के घर तै, किसे की मेहनत, तेरे माँ बापां ने कितनी मेहनत करके वा जगह कट्ठी करी होगी। अर या थोड़ी सी बार में तूड़ी सी उड़ा आई, अर आड़ै ल्या के, अर इस ताईं पूज दिए। अर बेटा, वो सारे पीसे तो सट्टा में जिताया है यो। हाँ बेटा, इसने एक बार भी मुड़ के नू नहीं देख्या, कोई काम धंधा कर लूं या काल ने मैं उल्टा आए मेरे साले का मैं साथ दूं ना, सारे पीसे निर्भाग ने इसने बर्बाद कर दिए। मौसी, मारे ना, ये खुद आदमी का शर्म होया करे। मेरा तो इनतै कहण का वैसे कोई हक बनता कोनी, पर फिर भी एक बात बता दूं साहब, इस तै जमीन देण का सबतै बड़ा कारण यो ही था कि किसे ढाल आप काम जचा लो, आपका बिजनेस सेट हो जा, नहीं तो मैं इसने नाट भी सकूं था। इसने मेरे तै एक बार कही ना, मन्ने उठे हाँ भर दी, मैं कोई बात कोनी, उन्ने जरूरत होगी, इस मारी कह है यार, नहीं तो कोई किसे ने कोनी कहवे। पर जो काम तमने करया है ना, यो बहुत गलत करया है। भाई, काम करणा तो दूर की बात, इब तो इस छत के नीचे भी कोनी रह। तू भाभी। उरे। राम राम भाभी। राम राम तो तेरी ठीक सै, बस दूर खड़ी रह। मन्ने बेरा था तू उरे ही आओगा, जदे तो मैं तेरा पीछा करती करती आई हूँ रे। और मैं आपने तो बाद में सलटूंगी। तेरा भरया कोनी के खप्पर भरणी, वे तीन और रह रहे हैं, वे भी ले ले तू। ना भाभी। के बोलण लग रही है तू? चल, शर्म आवै है, हैं? ना माँ। हाय, निर्भाग, इसा शरीफ छोरा मिल गया, इतना सब कुछ सोचण समझण आला, अर तू के बोलण लग रही है? मुंह में तै बात काढण तै पहले कम से कम न्यू तो सोच ले, अक मैं कहण के लाग रही सूं। तेरी जगह तू ठीक सै, पर इतना भी नहीं, अक तू तेरी मनमानी करेगी। मौसी, कोई बात कोनी, उसकी भी गलती कोनी, वा भी सही है अपनी जगह, थारली बात सै, उन्ने बेरा कोनी बे। अर माँ, मेरी भाभी के गलत कहण लाग रही है, ठीक ए तो कहवै है। ठीक है तो मन्नै भी लागै सै कि अपनी जगह ठीक सै, पर थोड़ा सा इसनै नू तो देखणा चाहिए, तेरा आदमी किस तरीका तै बात करण लाग रहा है, कितना सोच समझदार छोरा है। थोड़ा बहुत मैं इसका साथ भी मिल बैठ के बतलाऊं, हर सिचुएशन भी देखूं, उसका घर की के सै, हर मेरी नणद का घर की के सै। मौसी, न्यू बताओ, मैं कित गलत सूं? जै आप मेरी जगह होते तो के करते? मैं तेरी जगह होती ना, तो जमीन देके और भूल जांदी, तेरी नाल कलेश कोनी करदी घर में। विक्की जी, या सारी गलती मेरी है। मन्नै इसके दिमाग में यो फितूर भरया था अक तू ओड़े की अपनी जमीन लिया। जब मैं इसके दिमाग में यो फितूर ना भरता ना, शायद आज यो सब कुछ ना होता। साहब, एक बात बताऊं आपनै, छोटा मुंह बड़ी बात करण लाग रहा हूँ। मैं भी एक छोरा हूँ, तम भी एक छोरे हो, मेरे भी घर है, थारे भी घर है, लेकिन मेरे दिमाग में आज तक ये विचार बेरा क्यों कोनी आए? क्योंकि मैं छोटा था ना, जब तै मेरा बाप गैल कमाण लग गया था अर मैं बड़ा हो गया, मन्नै जो भी करया है ना, वो कमा के करया है। मन्नै कदे घर में बैठ के नू कोनी सोची कि मैं बिना करे लियाऊं या मैं शॉर्टकट अपना लूं। और शॉर्टकट कुछ नहीं होता, पैसा कमाना है तो आपको मेहनत करनी पड़ेगी। मेहनत करोगे ना, जब रुपया आवैगा, बिना करे कोनी आवै साहब। सही कहो हो, मेरी अक्कल पर पत्थर पड़ रहा था और मैं सारां नै हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। हाथ ना जोड़ो, क्यों शर्मिंदा करो मन्नै? आप रिश्तेदार हो। भाई, मन्नै बड़ी होके भी तेरे गैल कितना दुर्व्यवहार करया है। फेर या गलती ना करदिए कदे भी। ना, ना माँ, किसी बात करण लाग रही, सोचूं भी कोनी तो भाभी। लागै तो नहीं मैं ये गलती कर लेण दूंगा। मौसी, मेरी भी गलती होगी, मैं आगे तै ऐसा कुछ ना करूं। अर दीदी, कदे भी घर नै आओ, आपके लिए ये घर का दरवाजा खुला रहेगा हमेशा। खोलना तो पड़ेगा, तन्नै बेरा नहीं, तेरा भी रिमांड हो जाएगा। अरे इन्हें खड़े रखो, किमे पोंची पाची बंद हो गया, 2 दिन बाद फिर आऊं। हाँ, जाए, ल्यावा थाली, और राखी बांध दे। ना, ना माँ, खुद लेके जाऊंगा इसनै उड़ै राखी आले दिन। कोनी बंधवाते पोंची कैंसिल। उठै आइए तुम, अपना झोला ठा ले, उठै देवांगे सब किमे। बैठो, ठंडा ठुंडा ले आऊं मैं, किमे खा पी के जाइयो। बैठ जा, ल्या दे रे, वो ठंडा काढ ल्या फ्रिज में तै। ये बना ले किमे, मेरे तो रखनी होगी, बांध रही जी। मौसी उरै नै आ जा। अरे भाई, करड़ा काम हो रहा सै आजकल तो, के धन छाती पर जा सै, दुनिया का बहम हो रहा सै, सारा आड़ै रहना सै। इसके बिना किमे सै भी कोनी मौसी आज के टाइम में। भाई, इतना को बस दाल रोटी सुथरे ढाल मिल जा, और कर्जा किसे का हो नहीं। चल ठीक है भाई, बाय बाय।